अर्चना, सविता, सारे घर का काम न्यू का न्यू पड़्या सै। घर में दो दो बहुआं के होते हुए। कित मरगी? के हो गया माँ? के हो गया? तू बता, अक मन्ने कितनी बार हो ली आवाज लगाते लगाते, सुनाई ना देता तन्ने? बहरी हो रही सै अक कानां में डाटे गो री सै? बहरी कोनी हो रही, सोऊं थी। सोवे थी? ए, घर का सारा काम न्यू का न्यू पड़ा है, बेशरम किते की, अर तू सोवे थी। और दूसरी कित गड्डे है रे? दूसरी तो, उसका तो पेट में दर्द हो रहा है, दवाई लेण गई है। अच्छा, याड़े सबका पेट में दर्द हो रहा है और मन्ने किसे बात की खबर ए नी। साची साची बोल, कित सै वा? हैं? दवाई लेण जा रही माँ, सही में, मेरे जेठ गेल्यां जा रही है। आ लेण दे आज उस छोरे ने भी। इस घर में जो कुछ होवे है ना, मेरे पे बिना बूझे होण लाग रहा सै। माँ, इब पेट में दर्द के बता के होवेगा अक मैं इब आऊंगा? तू फालतू ना बोले, ना एक और मारूंगी, तेरी जबान ने खींच ल्याऊंगी। चुप रह जी, आड़े की आड़े। माँ, जबान खींचण की तो जरूरत ए कोनी, मेरी तो ऊं भी जबान ना पाटती तेरे आगे। देख, इब भी क्यूकर कोतरी की ढाला तर तर बोलण लाग रही सै, और तेरी जबान ना चालती मेरे आगे। भीतर ने मर ले और काम कर ले। आ लेण दे आज उसने भी, मैं उसके पेट में दर्द करूंगी और इलाज भी घरां ए करूंगी उसका आज। के बात, थम गए कोनी आज? अरे जाऊंगा यार, एक मेल करनी रह रही है, वा करण लाग रहा हूँ, फिर लेट हो जाऊंगा यार, क्योंकि 1 घंटा का रास्ता है सफर में। अच्छा, माँ भी ना गई है इब्बे? मखा कदे दोनों ही माँ बेटा छुट्टी कर रहे हो। तेरा दिमाग एकदम चाल गया के? माँ की छुट्टी है आज की। छुट्टी है? क्यां की? सरकारी छुट्टी है आज की, पढ़ी लिखी सै, अनपढ़ वाली बात ना करया कर तू। आज के है? गुरु नानक जयंती सै आज। मारी गई मैं तै। इब्बे घेटी में गूठा देण नै हो रही थी, जै नू बेरा पाट गया कि मन्ने झूठ बोली है, तो मन्ने जान ते मारे पाओगी। मतलब? मतलब, थारा भाई और भाभी उड़े जा रहे अपने घरां, उसकी माँ की तबीयत खराब हो रही थी, और माँ ही मेरे तै पूछे थी अक कित गई। मन्ने नू कह दी पेट में दर्द हो रहा, दवाई लेण जा रही है। म्हारे तो नू थी अक या तो ड्यूटी पे चली जागी। अरे तो झूठ क्यों बोल रही थी माँ? तो तेरा दिमाग तो चाल रहा है, कह देती उठे गई है, उसकी माँ की तबीयत खराब सै। फेर और मार दे जान तै, मन्ने तो मारे, और फेर उसकी आण की बाट देखे, फेर ऊके दे घेटी में गूठा। अरे थारी सारे क्लास लाग गई जबर, और गैल मेरी लगाओगी। मन्ने के बेरा था कि आज माँ की छुट्टी है, और बेरा तो उनने भी ना होगा, बेरा होता तो वे जावे ना। अरे यार, तै ना छितन के काम करो उल्टे। छितन के कौन से काम कर दिए? जै राजी खुशी में बता के जा तो कती नहीं जाण दे। अरे क्यों कोन जाण दे, पागल थोड़ी है यार। माँ तो कहवै उसकी माँ की तबीयत खराब है, इस मारी जाण लाग रही, क्यों नाटै रै माँ? इतनी भली ना है तेरी माँ, ठीक? अक राजी बोल के काम करवा ले, उन माणसां में गिनती कोन्या उसकी। तो इब करवा लिया ना, ये देख ली तमाशे। तमाशे। और मेरे तै क्या होगी ना, मैं तो कह दूंगा धर इसके दो चार और माँ। के बात, मेरे दो चार धरवा के तन्ने के मिल जाएगा? तेरे बड़ा घीसा घल्ले तेरी माँ जब मन्ने सुनावे। घीसा घलने की कौन सी बात सै इसमें? जब तन्ने बेरा है माँ तै ऊपर कोनी हों आपां, फिर जरूरी है उसतै झूठ बोलनी? इब जिसा करोगे उसा भरोगे, भुगतो। करण नै हमने के घणा बड्डा पाप कर दिया, इसी ढाल कहन लाग रहे थम। देख, ज्यादा बात तो मारे ना मेरे गैल। जब मन्ने कह दी ना, जिसा करोगे उसा भुगतोगे, और गलती कर रखी है तो भाई छितना पड़ेगा और पिटना भी पड़ेगा। ये तो पाणी भी हड़क तै नीचे ना जा, नू सोच सोच के अक माँ के करेगी, बेरा लाग गया तो। किम्मे कोनी, मैं बताऊंगा माँ नै ढंग तै, कह दूंगा मेरे तै भी कोनी बता रखी थी। मैं तो इब पड़ी रजाई ओढ़ के इसी भूंडी गर्मी में कह दूंगी, मेरा तो बुखार चढ़ गया। अरे फिर वो बुखार तारेगी जब के करेगी? इसे इसे लोग हो ना तो दुश्मनां की जरूरत कोन्या। कर ले अपना काम, कोन तेरी गैल मैं माथा मारती। मेरी बात सुन, कोई बात कोनी, मैं माँ तै बात करके संभाल लूंगा। उनने एक तो फोन कर दे, थोड़ा जल्दी आ जियो। 1 मिनट रुक। शाबाश। थारे जैसा भला आदमी भगवान सब ने दे। के खाओगे थम? मैं कुछ कोनी खाऊं, मैं ऑफिस में जाऊंगा, मेल होने वाली कंप्लीट। चलो ठीक है तो। फिर तो नू कर, टाल मार रिश्ते की। ये बहू पढ़ाणी लिखाणी ना पुग्या करती, इब वा पढ़ लिख के अर किते नौकरी लागी, तन्ने आंगलियां पर नचाती हांडेगी, बावली सै के तू? हाँ और के, नाट जा, कोई और देख लिए गरीब से घर की, अनपढ़। हाँ, ठीक सै। तू आज ड्यूटी पे नहीं गई? कौन सी दुनिया में रहो सो तम? तमने नू कोन बेरा कि आज की छुट्टी सै मेरी? अरे, भूल गया मैं, मखा खेत कानी हांड के आया, पाछे तू जा ही पाओ हजी दे। कोई याद रहती नहीं, कद की छुट्टी रह, कद की के। फिर थारे पै के बर्दाश्त होई होगी, अक माँ याड़ै बैठी पागी, नू सोच के चाल्या होगा, ले चली गई होगी कट्टी रांद, है ना? किसी बात करे है स्याणी, तेरे तै मन्नै कोई दुश्मन आई? मेरे जितना है, तेरे तै मेरे ख्याल कोई करता ना होगा आपकी लुगाई तै। कोई ना करता, मन्नै बेरा सै कितनी की बूझ सै इस घर में मेरी, कितनी की इज्जत सै, ठीक है? अब बडली बोड़ी आई ताई ना ली, पेट का बहाना लेके जा रही सै। अरे, आ जाएंगे, वो तो बालक सै, जाया पाछे तन्नै बेरा है, टाइम तो लग ही जा। इसा के उसके पेट में नाग सांप लिकड़ आया, अक डॉक्टरां नै वा उड़ै एडमिट करनी पड़गी। कम तै कम फोन करके ये बता दे, अक या आग लाग गई माँ म्हारै, पर ना, कोई बूझे तो मन्नै बतावे। आ जाएंगे, उठै डॉक्टर कै दिखा के और किते थोड़ा बहुत किमे लेण लाग गए होंगे। अच्छा, ले तेरी छुट्टी सै तो एक काम कर दे ना। के कर दूं? वो रामधन मर रहा है, चल उसका गोड्डा मोड़ आवां। बावळा हो रहा सै के? के बेरा कितने दिनां में एक छुट्टी मिली सै, अर इब्बे गोड्डा नवाण चालूं, मेरे बस की ना है। ये तेरे रड़क लाग्या करे ठाली बैठे के, दो पीसे कमाणे तै है नी, खर्चे और करता हांडे जा सै। के मैं जमा करया सै आज तक कदे भी? अरे माणस खाणी रांड, नू तो हिसाब ला ले, मरण जीवण में तो देश आओ जाओ सै। आपां ना जावांगे तड़के, उरै पाल पे एकला बैठ्या पाऊंगा, कौन आओगा? अच्छा, इसका मतलब तू मेरे मरण की बाट देख रहा सै, मैं मरूंगी थारे सब तै पहला, है ना? मेरा कहण का वो मतलब कोन्या, आपां के अमर पट्टा लिखवा रहे सां, के बेरा किसके कोढाण चालते पाओ ले। आदमी इसे मत जाया करे, ब्याह शादी में रूस जा ले किमे बात नै, मरण जीण में तो जाणा ए पड़े मरण में। अपने घर की संगुआ ली पहला, दूसरे के घरां चाल पड़ा मुंह ठा के, हैं? मैं तो स्याणी तेरी छुट्टी थी जिद कहूं था, ना काल ना कही मन्नै। मैं ना जाती कित्ते, आड़ै बैठी सूं, आड़े तै हल्लूं कोन्या। आ लेण दे उस छोरे बहू नै, आज मन्नै न्यू देखणा सै, वो गया कित था मेरे तै बिना बताए। अरे तो आ जागा, सारी हाण बालकां कै इतनी नकेल ना घाल्या करें, ब्याह थ्या राखी, बालक कोन्या वो। 5 घंटे हो गए। तो फिर के पटमेली पड़गी? एक आध दिन की तन्नै छुट्टी मिले है, तू और अपना खा पी के रोटी आराम तै रेस्ट करया करना। हाँ, मैं भी तो यह कहूँ सूं, एक आध दिन की छुट्टी मिलगी, जब मन्नै बेरा पाट गया ना, तो थारे तो रोज का यो ही रहता होगा, मैं आड़े तै लिकड़ी नी टिप्पण लेके, और तमने पाछे तै सांग मचाणा शुरू करया नी। तो क्यों इतनी चिंता करया करे? एक आध दिन छुट्टी मिले है, घणी टेंशन मतना लिया कर, खा पी के मौज करया कर, रेस्ट कर आराम तै। सुहाऊं सूं तमने मैं रेस्ट करती। तू रेस्ट करण बता, तन्नै कौन ठावै सै? कोई सा बालक डरता भी तेरे धोरै ना आंदा, कदे माँ छो में ना आ जाए। सारे नू चाहवैं, अच्छा आराम कर ले। सब तब तो नौकरी करके हार जाए बेचारी। हाँ, सही कह सै, पाड़ू सूं मैं थारे सब। ओहो, बाबूजी, पूरा। बालक तै धमकाइए मतना, कदे सर पर चढ़ जाए। कित लिकड़े था पां दबा के तू, हैं? किसे ने देखा कोनी? वा बोकड़ा कित गई? वा उरे होगी माँ। उरे होगी मतलब? तेरी गेला कोन जा रही थी? पेट में दर्द था ना उसके, दवाई दुआण जा रहा था ना तू उसने। अरे तू ए नू कह उरे होगी। के स्कीम चाल रही है सारे कुणबे की मेरे तै लुकमा लुकमा? बोलेगा? हाँ, माँ मेरे तो याद ए कोनी रही। क्यों सवेरे उठे ना जुकाम होया पाया। वा मेरे चाची कै जा रही होगी। ये नीत ठिकाणे ना रहती। बाबू होगी। खा पिया याद रहता कोन्या। उरे ना, उरे ना तू। पागल ला रहा है मन्नै, हैं? बावली। पागल ला रहा है के? बावली हो रही है। ओट बालक पा ठाया करे के? एक नू कहे डॉक्टर के जा रही है, उसके पेट में दर्द सै। यो नू कहे मेरे चाचा कै होगी, उरे होगी। कित सै बहू? अरे कित सै, बोल? तेरे ते डरता झूठ बोलण लाग रहा सै। और के? इसका मतलब तन्ने भी बेरा सै कित सै? अरे मन्नै बेरा भिड़वान खेत में ते तेरा फिर बीच में क्यां ती बोले सै? टोट बालक पा हाथ ना ठाया कर, ब्याह है, सही किमे सोच समझ के बात। फिर मैं इसकी माँ कोन्या के, हैं? ब्याह था हो गया तो मेरा बालक ना रह यो, झूठ बोले मेरी आंख्यां आगै यो। शर्म नहीं आती? अब डंडा लेके दूं। हल्के फूक दे, तू फूक दे मुंह। कित सै? वो आपके घरां गई माँ। अच्छा, और छोड़ के कौन आया? मैं ही छोड़ के आया था। शर्म नहीं आई तेरे? हैं? जब मन्ने न्यू बता, जब मन्ने नाट दी थी अक नहीं जागी वा, तब मन्ने पागल मान रहे हो के? अरे ब्याह दी थ्या दी, तीसरे दिन अपने घरां बैठी रहगी, क्यूकर घर बसेगा? तो तन्ने न्यू बेरा माँ, उसकी माँ बीमार सै। अरे डट जा। मरी तो ना थी, बीमार तो थी, हो जाती ठीक है। उनके छोरे बहू कोन्या के संभालन ने, हैं? तू मान जा, ठीक है? बीमार आदमी हो रहा, जाणा भी चाहिए मिलण। इब तेरी माँ बीमार हो जा, तू नहीं जा। मैं तो कोन्या जाऊं, कोन्या जाऊं, मैं अपने काम धंधे छोड़ के चली जाऊंगी। सारी तेरे बरगी ना सै। हाँ। मत माले, जाण दे, कोई बात कोन्या, बालक सै, रहण दे, तू सिर पर खेलती आवै है। बस, न्यूए चाहो थे, न्यूए चाहो थे तुम। जा, कर ले काम अपना, जा। ये साल। ए सूरा, तू भी काम का कोन्या। बालकां के सिर नू मन्या चढ़्या करे, ना तेरी मरोड़ एक दिन धरी धराई रह जाएगी। मैं नू कहूँ, मेरी गेला फालतू बोलण की जरूरत ना सै, मेरा है दिमाग खराब। और फिर तू भी नू कहेगा अक उनके ऊपर, मेरे तो सुनाण लागी, ठीक? फालतू भी नोन तू बोलण दे सै किसे ने, हैं? तन्ने अपना तै बड्डा कोई दिखता है कोन्या। जा तैं, कर ले अपना काम। माथा में हाथ मार मार रोवेगी। यो तो मैं सूं इतने भुगत रहा हूँ तने। तू तो चली गई, आड़े मन्ने फंसवा गई। के हो गया? होवे था के, तन्ने कोन्या बेरा, झूठ बोल के तू घरां जा रही, अर माँ ने लाग गया बेरा, मेरा तो इसा भुंडा थप्पड़ मारया, इब लग कान का सन्नाटा सा नहीं गया। थप्पड़ मारे तेरे? न और, तो मैं के और किते आ गई, घरां ही तो आई हूँ। तो मन्ने भी बेरा तू घरां ए गई है, पर माँ ने कौन समझावे? मेरे तै नू बोली, कड़े जा रही है वा? मखा माँ, उसका तो पेट में दर्द हो रहा, दवाई लेण गई है। इतना कहते मेरे तो थप्पड़ मारे इसा भुंडा, और मेरे जेठ के भी मारे आज तै। मन्ने नू कही थी कि मेरे जेठ गेल जा रही है, और मेरा जेठ ने नू कह दिया कि वा ताई कहन जा रही है। तो कम से कम सलाह मिला के झूठ बोल लेते तुम। मन्ने के बेरा था कि आ जाएंगे, मन्ने तो सोची सांझ ने आवेंगे। अर तू है ना, एक काम कर, आ जा बेबे, आ जे। क्यों पिटवावे हमने, क्यों घर तै कढ़वावे? हे बेबे, कमाल की बात करे है तू। माँ ने किस तरह छोड़ के आ जाऊं? माँ की इतनी तबीयत खराब हो रही है। मन्ने भी बेरा तबीयत खराब हो रही है, दवाई पानी दवा दी? दवा दी दवाई तो। तो दवा दी तो तू आ जा बेबे। देख, माँ ने है ना आज किसे भरोसे छोड़या। माँ आड़ै आके ना इस माँ तै बात करके फेर उल्टी चली जी अपने, पर इका तसल्ली हो जाएगी। जब काल आई ना तो या घर में नहीं बड़न देगी, नू देख लिए। बात तो तू ठीक कवे है, इसा काम तो कर सके है या। म्हारा तो इसा जीना हराम कर दिया। पहली बार ये झूठ बोली थी और पहली बार में पकड़े गए हम तो। तू आ जा फिर आज, ठीक सै? ठीक सै, आऊँ हूँ। ठीक है। हे भगवान, और आगे तो देखी जा, पर मन्ने बचाइए इस डायन तै। हाँ, ना लगवाइए मन्ने तू ये खसम, या 3 दिन खातर नहर आ रही है, बस घणी कोन्या। ये 2 किल्ले भरने सैं, आज ओसरा सै, अर इन पर प्योद पड़वा दे मेरे भाई। हाँ, ठीक सै करवा दे। हाँ, मैं ले आऊंगा सांझ ने, खसम कह तो दी। ठीक। हाँ भाई। कौन था बाबू? अरे यो तो वो था धर्मवीर, बिहारी डटी के कोठे पे खेत में वो धान लगवाने थे। ओसरा है रात का, माँ भर के सर रात ने भर जाए 2 किल्ले से, फिर वो प्योद पाड़ के ला देंगे। मैं नू कहूँ था बाबू। हाँ। ऑफिस में गया था ना मैं। हाँ। तो ऑफिस वाला ने ऑफर दिया है एक। क्या का ऑफर दे दिया? नू कहा है टूर जा है बाहर कंपनी का, और जिन जिन ने 3-3 साल हो गए ना कंपनी में लाग गए, हाँ। उनका खातर फ्री है। तो अपना फैमिली का किसे बंदा लेके जा सके, तो मैं नू कहूँ था। भाई मेरी तो आसंग सै कोन्या जान की, मन्ने तो ये खेत का काम सही है। बाबू तीर्थ स्थल पर घूम जाते हैं। अच्छा। उस पूरा घुमा के लाऊं शिमला कानी, तो सविता ले जाता मैं। भाई, बालकां ने बाहर ना हंडा के लिया, कोई अच्छी बात सै के? टाइम तो देख के चल रहा है। अच्छी बात तो कोनी बाबू, लेकिन एक बात बताओ, 3 साल हो गए ब्याह ने, सॉरी, 4 साल हो गए, 3 साल तो नौकरी लाग गए हो गए मन्ने। 4 साल तो हो गए, मान गया तेरी बात है। जै एकला जांदा हो ना तो बालकां ने ले जा, हंडा लियावे। इब थारे गेल्या कंपनी के के बेरा का आदमी जा, कौन किसा आदमी है, कौन किसा ना। उनकी भी तो फैमिली जागी ना, फिर वे अपनी लुगाइयां लेके जाओगे, अकेले थोड़ी जाएं वे भी। अच्छा। जिनका बालक है, बालकां ले जाएंगे, जिनका बालक नहीं है, वे अपना भाई अकेले चले जाएंगे। अच्छा, तो वो भी अपने बालकां लेके जा, फिर तो चले जाइए भाई, खर्चा पानी भी लागेगा किमें? बात खर्चा पानी कोनी बाबू, बात तो समझ गए होगे के कहूँ मैं। समझ तो सारी गया। तो माँ ने कौन मनावेगा फिर? मैं तो किमें कहूँगा तो बाबू तमने बेरा है, इन्ना वा घर ने कोन जाने देती खुद के, और टूर का नाम ले दिया तो ठा के डंडे दे मटाए-मट हो जाएगी शुरू। हाँ, तो या है सोच, जब मेरे तै पूछा, मैं तो कह दूँगा, चले जा भाई, हांडी, और तो के कर सकूँ? ये बूढ़ बंदड़ी ने कौन मनावे? बाबू मनाओगा? हाँ, बाबू की आदत है तो रोज मानने सै ना वा। बाबू बेरा के, 1 रुपया कोनी लागणा, फ्री में जाण लाग रहे हैं। 30-40 हजार रुपया टूर सै, किमे घर तै लागते हो जब तो सोचा भी छोड़न के करांगे, नुकसान होगा बेफालतू में रुपया का, फायदा ही फायदा है। माँ तो रुपया की लोभी सै, तमने बेरा है, कह कह दियो किमे भी। चल भाई, करूंगा कोशिश, दिखां जै मान तो गई तो। मनाणी सै, मान तो नहीं गई बाबू। मैं स्पेशल सीधा थारे धोरै आया हूँ घेर में, नहीं मैं घर ना जांदा पहले ऑफिस तै। भाई, तन्नै नू बेरा सै ना, सांप की बॉम्बे है वा, उसकै मां हाथ देणा बहुत औखा हो जा सै। और बंदड़ी माने ना माने, अपणे आली पूरी कोशिश कर दूंगा भाई। बस तो तम करोगे तो पास है फिर। हाँ, मान गई तो चल्या जाइए, मेरे किमे दिक्कत कोनी। चलो, उरे बैठो मैं। हाँ, आऊँ हूँ, मैं भी आया थोड़ी बार में। सड़ंगन ने साला ने करवा दियूं साफ एक दिन। उरे बैठण का ढंग हो जा। गाम में न चलती भी की। हाँ, कित? उल्टा हो ले। के बात होगी माँ? उल्टा हो ले, अर ले जा इसने भी। जड़ै जा रही थी ना, उड़ै छोड़ आ। माँ, रह लेगी अपनी माँ। दिमाग खराब सै के? फालतू बकवास ना करे मेरी गेला राहुल। छोड़ आ इसने उड़ै। तेरे तै बता तो दे थी। लिकड़ इस घर तै बाहर। गई थी ना अपनी मर्जी तै। क्यों धक्के मारण लाग रही? लिकड़ आड़े तै। माँ देख, तेरे पां पकड़ लूंगा, कहंदी हो तो। याड़ै ना गेट पर तमाशा करण की जरूरत ना सै, ठीक है? इतने सूधे ना हो तुम लोग लुगाई। क्यों? इब शर्म आवे है? जब मेरे पे बिना बूझे चले गए, जब पड़ोसियां ने नहीं बेरा पाट्या होगा, हैं? माँ की तबीयत खराब हो। तू ज्यादा जुबान ना चलाओ, तू तो बोले मत मेरे आगे। तेरी मैं शक्ल देखना नहीं चाहती। लिकाड़ इसे इसमें। क्यों खड़ा कर रखी इतने? तू यहाँ शांति रख लिया कर घर में। बीच में ना बोलो आप, कई बार कह ली है, फिर नु कहोगे बाळकां के ऊपर मेरी गेला बहस करे है। अरे मैं तो ठीक कहूँ सूं, तू मान जा, मन्ने इस घर ने उजाड़े, टिक जा, धरती में पां टेक ले। न्यू उजड़ेगा ना तो उजड़ेगा, इसने मैं एक तै अर लाख तै भीतर कोना बड़न दूं, तन्ने ना बड़न दूं। लेकिन तो फिर माँ, लेकिन आड़े देख। कित जाऊंगी फिर मैं? कित्ते भी जा, या बात तन्ने पहला ना सोची आड़े तै घर तै लिकड़न तै पहला। जब ना सोची अक माँ ने बेरा पाटेगा, झूठ बोल के जो तमने स्कीम बनाई है, हैं? अरे झूठ के बोल दी, न्यू तो बता दे। डॉक्टर के गई थी, आपकी माँ का बेरा पाट्या पाछे चली गई थी, के जुलम हो गया? डॉक्टर के ना गई थी या, या अपनी माँ के जाना चाहे थी। तू तो झूठ बोले है। सब किमे दिखे है। यो छोरा रहा, इसमें पूछ ले। छोरा रहा। बोल रही, तू बोल, तू बोल ना। मैं कहूँ, पहली और आखिरी गलती है बस, इब आगे तो गलती कोनी होवे। अरे जाओ, तुम भीतर जाओ। मैं तन्ने है ना, आगे तो गलती करण का मौका ही ना दूं। लिकड़ आड़े तै, लिकड़ जा। माँ, माँ, कित जाऊंगी मैं? मन्ने माफ कर दे। आज पाछे तेरे ते बिना पूछे पां भी कोन टेकूं। माँ, माफ कर दे मन्ने। क्यों? ये हाथ जोड़े का फायदा के है? या बात जाण तै पहला तो ना सोची, हैं? अरे ये मगरमच्छ के आंसू किसने दिखावे है? कितनी सूधी छिपकली बन के दिखावे है या। जाण तै पहला सोची होती ये बात ने। कोई बात कोनी, बाळक पर गलती होगी, वो माफी मांगण लाग रही सै ना। माफी करणी है, बड्डा हो सै, करणी है। मैं ना बड़न दूं। मैं न्यू कहूँ, जाओ रे, तुम भीतर जाओ, मैं देखूँ इलाज। पागल हो रहे के? मेरे तै ऊपर को होगे। अरे जा। मैं न्यू कहूँ, मान जाओ। तू मन्ने इस घर का ताला भिड़वावे। आज तो ठीक सै तेरे गोड्डे चालें, तड़के टूटेंगे ये। ये बहुए काम आऊंगी। अच्छी कोना करी तन्ने, ठीक सै, इनकी गेला रह लिए तू भी, ठीक। तो मन्ने दो टूक हाँ, बस मेरे मुंह लागण की जरूरत ना। तेरे नहीं तनखा की मरोड़ सै, मेरे ससुराली रांड और क्या की ना। ये रुपये धरे रह जाएंगे। खाट पर बैठी बाट देखिए, दिखां कोई टूक दे दे। फिर ना, ये डाकण तै समझाओ कौन है? बेसूरी रांड बेरा ना के खा के जामी थी रांड ने, मेरे पल्ले पड़ रही थी के? हाँ भाभी, हाँ ठीक ठाक पहुँच गई मैं तो। तम बताओ, इब किसी तबीयत है माँ की? दवाई टाइम पे देते रहियो, बताते रहियो मन्ने फोन करके ना। मेरी सासू बाट देखे थी मेरी। तन्ने बेरा है ना कि तन्ने लाड प्यार करया करे, लाडली सूं उसकी मैं। हाँ। अच्छा, फिर उल्टी पड़ गई माँ के? कोई ना, जरूरत पड़े तो एडमिट तो करानी पड़ेगी भाभी, इब के करां इब। फोन करके बता दियो मन्ने किमे जरूरत हो तो। मैं तो न्यू ही चली गई, जरूरी काम था मन्ने किमे। हाँ, फिर तन्ने बेरा है ना भाभी, मेरी सासू काम पे जाया करे, फिर पीछे तै घर पे काम करणिया भी तो कोई चाहिए ना। हाँ, कोई ना, मैं मेरी सास ते बात करके, पूछ के फिर आ जाऊंगी। हाँ, खा ली मन्ने तो। तमने? ठीक सै। ठीक है, ध्यान राखियो माँ का, हैं? ठीक, राम राम भाभी। ये मेरी भाभी ने के बताऊं, इस घर में किस तरीके का सलूक होवै है मेरे गैल, बता भी ना सकती मैं तो। सारे कपड़े पैक कर दिए मन्ने तो हफ्ते भर के। अर ना एक आधी जींस जांस उड़े जाके ले लूंगी। आड़े तो जींस टॉप इतने बढ़िया हैं कोनी उड़े पहरण खातर। इनने तो बाद में कर लिए। माँ रुक्के मारण लाग रही, टिप्पन कोन दे सके बांध के? तो बांधण लाग रही जीजी, रोटी बणावै थी इब। तेरा दिमाग चाल रहा है के? जीजी अपना काम लाग रही, और कितने रोटी बांध दी। तो फिर कर दिया होगा टिफिन पैक, इतना ज्ञान तो उनमें भी, हमने बेरा अच्छी ढाळ क माँ चिल्लावैगी। हद होगी भाई, इतना रुक्के कोन सुणदे, देख, दिखे है, सुण ले आवाज। माँ की तो ये आदत है, माँ के हाथ में डब्बा ल्या के दे दो ना, तो भी नू कहेगी कि मैं बाहर ती क्यों चाल के आई, कमरे में क्यों ना दिया टिफिन। क्यों इतनी पै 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 करण लाग रही है? जो काम है वो कर लेने। खड़ी होके टिप्पन पैक क्यों ना कर करने लाग रही हूँ मैं तो काम। और बाकी थमने बेरा के, मन्ने ना एक हफ्ते के नाम के ना सारे लत्ते कपड़े पैक कर दिए, थारे भी, मेरे भी, अपने नए जितने धरे थे ना। इब नू बताओ, चालना कद है? कर दिए ना पैक। ये जैसे धरे हैं ना पैक होए, उन्हें उठे धरे रहने दे। मतलब? मतलब माँ नाटेगी जाने खातर। क्यों नाटेगी माँ? इब सारे बातां में माँ की चालेगी के? मन्ने ना बेरा, मन्ने तो जाणा घूमण। तो पागल हो रही है के? आराम तै बोल लेने। मन्ने ना बेरा। मन्ने ना बेरा। नू कह जाणा है घूमण, मन्ने ना बेरा। अरे जब माँ नाटगी तो मन्ने कैंसिल कर दिया, मन्ने ऑफिस में मैसेज कर दिया कि मेरा मतलब फैमिली नहीं जाओगी। तो माँ नाटगी तो माँ की बात कोई जवाब भी कोन थारे धोरे? अच्छा, ये माँ तै बहस करूँ मैं? क्यों? 4 साल हो गए ब्याह ने, ले आयो आज लग किते घुमा के? अरे इब तो रुपये भी कोन लागते, खर्चा सारा कंपनी देण लाग रही। हो गया भाषण खत्म? मन्ने बेरा इस बात का, ज्ञानी ना बने ज्यादा, नाट दी ना एक बार। तो थारे नाटे तै के काम चालै? मन्ने ना बेरा। अर माँ तै चाहे किमे कहो, मैं तो जाऊंगी घूमण। मैं तेरा ऐसा मारूंगा लत्था मुंह पे, दीवार में लाग जाके। 2 घंटे हो गए भैं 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 करते, समझ में कोनी आंदी इसके। क्यां तै मारोगे? थारे घणे हाथ चाल रहे के? तो जब नाट दी एक बार, तन्ने नू बेरा है ना, माँ तै ऊपर कोनी हूँ मैं, फिर भी लाग रही भाषण देण। मन्ने कोन दिखदा, मेरे फायदा 40,000 रुपया का जांदा तो मैं, उससे पहले कुछ नहीं है मेरे खातर, ठीक है, ध्यान रखिए या बात है। और आगे तै जब बोली ना, कर दूंगा कहानी खत्म बड़े तेरी। सुणनी हो ना बैठे ही, जो कही है ना वो काम कर ले, जाऊँ हूँ मैं तो, और टिप्पन दे दिए पैक करके, नहीं फिर तमने सुनेगी ना दो चार, जब स्लोक बनाओगा फिर बढ़िया। जी तो इसा करे, इस बूढ़ी ने इस टिफिन में जहर घोल के दे दूं, छूटे म्हारा पीछा। कोन्या देती मैं टिफिन टाफिन। सुणदी कोनी के? सुणगी। के करण लाग रहे हो? खराब हो रही है या, उठा के चाली होगी। फिर के करी राखो यार। और के करो थे? चाय मैं ना बना देती, आवाज दे देते मेरे ते। चाय कोनी, पाणी गरम करूँ, तने बेरा गला खराब हो रहा है मेरा। अच्छा। अर मन्ने तेरे तै नू ना कही, अक मका यार अर्चना पहला ही टेंशन में रह है। टेंशन तो और घणी होगी। माँ की तबीयत ज्यादा खराब होगी। भाभी का फोन आया था, नू बोली, अर्चना तू जल्दी ते आ जा। मन्ने तो ना लगता माँ और घणे दिन जीवेगी, और भाभी की तबीयत भी खराब होगी। इब नू बताओ, काम करण ने कोई तो चाहिए उड़ै। यार, इस बात ने तो मैं भी समझूं हूँ, पर के करूँ, तन्ने बेरा है। आपने ही करना पड़ेगा, और कौन करेगा? माँ ते बात करो, और मन्ने जाना 10-15 दिन खातर उड़ै। तन्ने आड़ै का माहौल का बेरा कोनी के, माहौल के चल रहा है? माहौल का के करूं यार मैं, नू बताओ ने। मतलब इंसान की जान ते ऊपर है के माहौल? वैसे इसी क्यों माँ होगी यार, मेरे नू ही नहीं समझ में आ रही। नींदा पड़ू तो खाई, नींदा पड़ू तो झेरा। और मैं के करूं फिर? अरे मन्ने तेरी टेंशन समझ में आवे सै। टेंशन ने तो ना समझ में आती, अगर टेंशन समझ में आती ना तो आप बोलते। हाँ, काढ ले मेरी गलती, मैं के तेरा पक्ष लेऊं कदे, हैं? उस दिन थारा घर ताई थी, जब कितनी डांट सुनी थी मन्ने, तेरा खातर रैपटे भी खाए थे मन्ने। ठीक है, आ गई मेरे या बात समझ में, पर इब नू बताओ ना, काल ने माँ मरगी तो? थारी माँ थोड़ी मरेगी, माँ तो मेरी मरेगी ना। के बोलण लाग रही सै? थोड़ी बहुत शर्म सै कोनी? तेरी माँ अर मेरी माँ में किमे फर्क सै किमे? तो भेजता क्यों ना मन्ने उड़ै? कोई ना, मैं करूँगा बात। तन्ने तो इसी उलझन में गेर दिया, मैं समझ में नहीं आ रहा, करूँ तो करूँ के। तो नू बता ना, उड़ै काम करणिया सै कुण? भाभी की तबीयत खराब, माँ की तबीयत खराब, पड़ोसी आके करेंगे के? ओ तो ठीक है बाबा, लिख के दूं तन्ने इबे। वैसे तन्ने तो कह दी, तेरी तो थोड़ी जबान हालै सै। ठीक सै, कर लियो आप माँ ते बात। पर पहले बताऊं, मैं आजकल में जाऊंगी, जल्दी बात करियो बस। तन्ने कह दी, मन्ने मान ली सारी। माँ का लक्ष्मण बेटा बना रहोगा सारी हाण। मैं तो किमे सूं ही कोनी तेरे खातर। किसा मथन होंदा आण लाग रहा तेरा दिनों पे दिन, मेरे समझ तै बाहर हो लिया है। वो चौधरण का फोन आया था, घणी बीमार हो रही सै वा, मन मानै के बेरा कुइयां जी लिकड़ जा। उसकी वा सेवा पाणी करया करती बहू, वा बेचारी बीमार हो रही है, भेज दे इस बहू नै 5-7 दिन खातर। बस, बांट दिया ज्ञान। दूसरे के घर की तो इतनी चिंता होगी, अपना घर कोनी दिखता के तन्ने? फोन मेरे धोरै भी आए थे, जै मजाल मन्ने उनका एक भी फोन ठाया हो तो। तो जिद्दे तो उसने मेरे धोरै करया था, उननै बेरा सै, डाकण ठावै कोन्या फोन है, असली कसाई की बीज सै, कोन्या मानने क्याहें की भी। देख, घणी उनकी सिफारिश करण की जरूरत ना सै, जब वा मरेगी तो खंदा दूंगी। इब जीवै सै ना, अपने आप कर लेंगे, हमने ठेका सै। अरे तू मन्ने नू बता, थोड़ा सिले दिमाग तै सोच, अपने छोरी हो, अर मान ले तेरे कोई तकलीफ हो जाए के मेरे हो जाए, जिद अपने छोरी कोन्या आवा। ए हैं, मैं तो ना बुलाऊं ए, मैं तो कह दूं ए, बेटी ब्याह दी थ्याह दी, अपने घर आराम तै रह और अपना घर बसा, ये छोरे बहू कद काम आवैंगे। अरे फिर रिश्तेदारी किस काम की हो सै? और इसे रिश्तेदारी, यो घर मेरा सै, और चालै क्यूकर सै, या बात भी मन्ने बेरा सै, ठीक है? समझना कोन्या तन्ने, अच्छी बात कोन्या होंदी ये। रिश्तेदारी बनाया तो बण्या करे, बिगड़ते आनी तो 2 मिनट लागे सै, कोई बिगाड़ दे इसने। क्यों? जब तमने क्याहें में जरूरत हो पीसे धेले की, जब ना आती ये रिश्तेदारी काम। इस घर का खर्चा मैं चला रही सूं, सारे के सारे मेरे रुपयां पे पड़ो हो, और फिर भी मेरे आगे इतने बोलो हो। एक बात तो सै, तेरे तळी तो खूब देखी, फिर तेरे तै तळे तळे। अरे मर्द माणस कदे कहवै सै के, अक मैं इतने कमाऊं सूं, घर में खर्च करूं सूं, फिर ये सै ना नागण कालजी वाली, दो आने कमाण तो के लाग जाए, साबत घर नै मोल ले ले हैं। सारा कुणबा नू सोचे, तेरे नौकर सै ये। इतना ही तो तम बाबू बेटा कमाओ सो तीनू मिलके, और इतना ही मैं एकली खर्चा ठा री सूं सारे कुणबे का, ठीक है? मान लिया तू खर्चा ठावै सै, फिर तेरे ढाळ तळ्या ना करें, तू तो मोल लेण हो रही सै हमने, अक जणू हम तेरे बिक रहे हों। मैं किसे नै मोल ना लेण नै हो रही, मैं सिर्फ तेरे तै नू बताणा चाहूँ अक यो घर मेरा सै अर यो चालेगा क्यूकर, या मन्ने अच्छी ढाळ आवै सै। तन्ने आंदा ए तो कोन्या, तन्ने आगत का ना बेरा, अर मैं तन्ने वा आगत दिखाऊं सूं। समझ ले कि मैं ना धरया सै इस मरोड़ में। चाहे तू मेरे तै कह अर चाहे मत कह, मैं ना भेजूं तो मतलब ना भेजूं। अर जे जाओगी ना आड़े तै, तो एक काम करेगी, एक टेम्पू और मंगा लेगी बारणे आगे, अपना सारा सामान जो ल्याई थी ना ब्याह में, वो सारा का सारा उल्टा ले जाएगी और उड़ै रह जाएगी। मन्ने जरूरत कोना इसे बोकड़ां की। ये बोकड़ा ही बिता तन्ने बोकड़े दिखे हैं। क्यों? अक तेरे आगे चुप रहे सै, बोलैं कोन्या तेरे आगे, आराम तै रहे सै। जिस दिन ये बोलण पै आगी ना, उस दिन तू भाजती भूंडी लागेगी। अच्छा। डोलियां में टक्कर मारेगी भाज भाज के। न्यू क्यूकर बोलण लाग जाएगी, एक एक की चोटी पकड़ पकड़ के घर तै ता दूंगी। जाणू हूँ, इतनी दाब में कोन्या बोलती। जिस दिन दाब हटगी ना, उस दिन खड़ी कूदेगी, उसका कारण तू होगी, तेरी जुबान के कारण बोलेंगी वह। जिस दिन आई थी ना, उस दिन दोनों जणी बढ़िया ढाळा बिठा के समझा दी थी, इसी बना दी थी जिसी भीत, ये कोनी बोल्या करती। और जिस दिन बोलेंगी, उस दिन इस घर तै बाहर पाऊंगी। समझाई तो मन्ने भी घणी ए थी, जिस दिन तू आई थी, फिर मानी सै कोई, सारी तेरे सिर पर तो जा है। जे एक भी बात तू ध्यान में धरती हो, हाँ यो ठीक कह सै, हाथ जुड़वा ले, भेज दे इसने। फिर क्यों काढ़ी थी तन्ने मैं बाहर? अपने घरां राखता, पाए ना बाहर लिकड़ता मेरा। हाँ, या गलती तो मेरे पे होगी ना, मन्ने तेरी लगाम ढीली छोड़ दी, अक जा कर ले नौकरी। मतलब या सै अक उनकी सिफारिश में ईब तू मेरी गेला लड़ेगा, है ना? मैं भेणो सिफारिश की कोन्या कहंदा, मैं तो न्यू कहूँ हूँ रिश्तेदारी सै, और रिश्तेदारी सुख दुख में काम ना हो तो फिर क्यां की रिश्तेदारी रहेगी? कोन्या निभाई ये रिश्तेदारी, निभा ली मन्नै भतेरी। तो तन्नै कौण कह सै, उस बहू नै भेज दे। मैं ना भेजूं, ठीक सै? और मेरे तै ऊपर का होकै जै उसनै भेजा ना, तो अपणा भी आगा देख लिए। या ना मानै भाई, काले मुंह की नागण सै असली। सदा तै जहर बगांदी आवै, मुंह म्ह तै आज के न्यारा ए बगावैगी। मैं दुविधा में पड़ गया। नू नै देखूं तो कुआ दीखै, नू नै देखूं तो झेरा। करूं तो करूं के? मेरी तो जीजी नू पार पड़ै कोनी, मैं तो छक ली माँ की सुण सुण के। बात तो ठीक है, पर नू बता ना कि मैं के करूं? काल नै मेरी माँ के किमे हो गया तो? तो या ही तो बात है, ब्याह दिए तो इसका मतलब यो थोड़ी है घर क्यां नै बेच दिए, हम घर क्यां की जाते ना पूछां। काल नै हारी बीमारी हो जा तो के हम घरां भी ना जावां? ना, मन्नै सोच ली कि मैं इनके ऊपर तै होके जाऊंगी, फिर देखूंगी के करेंगे ये सारे जने मिलके ना। ऊपर तै होके तो कोन्या जाण दें, ये दोनों भाई एक से हैं, माँ के हमरा भरे बिना रहे हैं? मार देंगे जान तै, इसते ऊपर तो किमे कोनी करें ना, हैं? या बात भी ठीक है कह तू। अरे एक ना एक दिन तो ऊपर होणा ही पड़ेगा, सारी जिंदगी इनके पैरां में तो पड़्या रह्या कोनी जावै। मैं तो घणी दुखी हो ली, इसी के लुगाई होवे है। ठीक है, मान ली सासू का नाम ही बुरा है, ठीक सै, पर इसी इतनी बुरी ना होया करे जितनी म्हारी है, या भी तो कदे बहू रही होगी। अर बात तो या है जीजी, सासू आला रोब ना दिखाती, या दिखावै सरकारी नौकरी का रोब, या नू सोचै बस मैं ही नौकरी लाग रही हूँ। हमने के देवे है फिर? आज ताईं कदे दो आने धरे हैं हाथ पे नू कि ले बेटी, अपने खातर यो ले आइए और वो ले आइए? बता, हम क्यों सहन करां फिर इनकी? या ए तो बात है। और घर क्यां तै भी कहण जोगे कोनी, घर के भी नू कह दें एक मिनट में, कोई बात कोनी, सासू है, दो सुण लोगे तो जोर ना पड़ता। जोर तो खूब पड़े है बेबे, जो ये सब किमे सहन करण लाग रहा है ना, उसने बेरा है कितनी नरक भरी जिंदगी होवे है या। छोड़ ने, के फायदा दुख मनाए तै? वाए बात है, नू सोच के सुण ल्यां, कोई बात कोनी। सासू की तो आदत है आगरे। अर मन्ने तो साची बताऊं, पड़ गई वा आदत, या तो मेरै थप्पड़ भी मार दे ना, मेरै तो उसका भी असर ना होता। तो इब नू बता, मन्ने तो किमे रास्ता बता, मैं के करूं? देख, मन्ने जाना है बस। तो बेबे, जाणा है ना तो जा, ऊपर तै होके जाणा पड़ेगा। राजी खुशी में तो इतना मान दे के भेजा कोनी, अक जा केले ले जी। जावै तो ऊपर तै होके जा, कर ले मेरे जेठ तै बात, ले जागा। तेरे तै बात बताई है ना, सारी ये बात सै। इब तू बता रवि, मैं के करूं? समस्या में आ गया यार। इस बात नै मेरी माँ तो ना समझती अर ना या मानती यार। अर नू लगा ले, तेरली बुढ़िया तो किते गलत भी ना भाई, गलती तो मेरी माँ की सारी। इब तू नू बता, मेरी नानी बीमार हो जा, मेरी माँ ना जागी? बस समझ में नहीं आ रहा, करूँ तो करूँ के यार। अरे जाणे तो कोनी देंदी। ऊपर तो यो डठोरा और दिखावै सै। अगर ना, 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 जब पिछली बार गई थी ना, 10 एक दिन पहला, जब भी बड़ी मुश्किल तै घर नै बड़े हैं यार, ना तो नू ली बाहर तै गेट पर तै अक उल्टे चले जाओ। चल ठीक सै फिर, है ना, घरां कोनी, प्लाट कानी आ रहा था। ठीक सै, घर ना तेरे तै ये बात करी जागी मेरे पे। ए, रुक, कित चाली? मेरे घरां जाके आऊँ हूँ। घरां जाके आवै है? किस पे बूझ के झोला ठाया तने? राहुल ते बता दी मन्ने। राहुल डीसी लाग रहा आड़े का, यो घर मेरा है, इसमें मेरी चालेगी, समझ गई? तो मैं किते और थोड़ी जाके आऊँ हूँ, माँ की तबीयत खराब हो रही है। बिना बूझे? माँ। इसका मतलब तो मेरे घर में कोई वैल्यू है कोन्या? इसी कोई बात कोनी माँ, मन्ने राहुल ते बता दी, माँ की तबीयत खराब हो रही है, भाभी की भी तबीयत खराब हो रही है। तम मन्ने नू बता दो, इस घर में चाल के रहा सै? मैं हूँ आड़े अक नहीं हूँ, अक मैं किते लिकड़ जाऊं, अक मैं गोली फांसी खा के मर जाऊं, तमने अपनी मनमर्जी चलानी है तो? माँ। इसी कोई बात कोनी माँ, 4-5 दिन में आ लूंगी मैं। अरे इनकी माँ की घणी तबीयत खराब हो रही है, जाण दो। अच्छा, इब तेरे भी जुबान लिकड़गी, इसका मतलब थारी सारा की मिली भगत सै या, हैं? मिली भगत कोन्या, इब घर क्यां की बीमारी होगी तो संभाले तो जावेंगे। तो नू बताओ, और के पड़ोसी आके संभालेंगे उनने? हमने ठेका ठा रखा है तेरी माँ का, हैं? ब्याह दी थ्या दी, बात खत्म। इब उनका सै ना छोरा, अर बहू भी सै ना उनके, अपने आप संभालेंगे, उनकी जिम्मेदारी है वा, हमने ठेका नहीं है उस बात का। मतलब पड़ोसी है के वे थारे? माँ बाप हैं वे मेरे। होंगे फिर, जब माँ बाप की जिम्मेदारी खत्म हो जा है छोरी ब्याह पाछे, तै फिर के जरूरत रहगी उनके घरां जाण की? तो बीमारी में भी ना जा सकती के मैं? चिल्ला मत अर्चना, नहीं अड़े पिटूंगी तेरे गेर के। आज जो तन्ने करना हो ना माँ, वो कर लिए, पर मैं तो जाऊंगी। अर माँ, बेटी के किमे फर्ज कोनी होते, इसी ढाल कहन लाग रे थम। तमने जाणा है ना, एक काम कर, या नहीं, तू भी लिकड़ इस घर तै। हाँ, इसकी गेला हो ले। तो चली जाऊंगी मैं भी। मैं इसकी क्या गलती है? क्यां तै बोलण लाग रही इतनी? हैं? मेरे पे क्यों हाथ ठाण लाग रहे? बोलेंगी भाई, भाई ये तो न्यूए बोलेंगी, न्यूए बोलेंगी, या इज्जत रहेगी मेरी इस घर में। देख ले ड्रामे क्यूकर। मैं नू, चुप हो जा, ड्रामे। इसने क्यों मारण लग रहा है तू? इसकी क्या गलती है? तो दिखती कोनी के भाभी? तो इन्ने ना दिखती के? नू बता, काल ने मेरी माँ मर जाएगी, फिर कौन जिम्मेदार होगा उस बात का? जोर तै बोलो, घर में पड़ोसी भी सुणे हैं। माँ, के बात करण लाग रही भाभी? क्यों, तन्ने बेरा कोनी मेरी माँ बीमार है? तो बीमार हो रही है तो डॉक्टर के दिखा लेंगे। दिखा ली, ना हो रही ठीक, मेरी भाभी भी बीमार होगी, इब कौन उनकी सेवा पानी करेगा? और 5 दिन में उड़े चल जांगी तो के बिजली पड़ जाएगी, इन्नू बता ना। तो ये बैठे टाइम थोड़ी जाओगे, रुक भी जाओ, थोड़ी बहुत शांति रख लो। ना, ना, या तो इब्बे जावेगी, इसने तो कसम खा रखी है, इब्बे जाओगी। हाँ, इब्बे जाऊंगी, और किसे में दम है ना तो रोक के दिखाओ मने। आज चाहे जो हो जा, मैं जाऊंगी बस। ठीक सै, तो जागी ना तू? हाँ। एक काम करिए, इस घर तै लिकड़े पाछे और उल्टे आण के बारे में मत सोच लिए। लिकड़ जा तै, यो राह पड़्या। देख लिया, देख लिया तने, या इज्जत है मेरी इस घर में, या, और यो सब कुछ इसकी वजह तै होया है। अच्छा, इसकी वजह तै। ये मेरे ऊपर आंगली हाँ, तेरे भी पाँव उठ रहे हैं, तेरे भी पाँव उठ रहे हैं, तू भी जाणा चाहो सै। उठ रहे हैं मेरे तो, इज्जत तो करवाणी ना आती थमने, मन्ने भी ना। अरे चुप हो जा ना। कितनी जबान। अच्छा, बोल। चुप भी मैं हो जाऊं, अपनी माँ की कमी ना। आंगली करेगी, हैं? करिए एक बार फिर। ये सब कुछ है ना तेरी वजह तै हो रहा है, शर्म नहीं आती थोड़ी बहुत? देख ले बेटा, क्यूकर आंगली कर कर के बात करे है। इस तै बढ़िया तो दोनों छोरा ने ना ब्याहती ना, वो ठीक रहता। हाँ, तो इसी बहू होया करे के, तो बिना इसी होया करे के। मैं नू कहूँ सविता, रहन दे। मेरा हाथ मत लगावे, समझ गया? मत धक्के मार अपनी माँ को। संभाल ले अपनी माँ रांड ने। हाँ तो ना रहना, जा फेर रे। तै भी चली जा, जा। कटेगी रांद। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत, रोज का सांग बना रखा है। इससे बढ़िया तो मैं मर जाऊं किधर जाके। माँ, चुप हो जा, रो ना। अरे के करूं? चुप हो जा। तमाशा दिखाणा आवे सारी दुनिया तै। घणे दिन हो गए इनकी सुणते सुणते। अरे कित कट रहे सो? अरे कित सो सारे? याड़े हैं, इतनी तेज तेज के क्यों बोलण लाग रहा है? ठीक बोलण लाग रहा हूँ। इब तो तेरे कालजा में सिड़क पड़ गई होगी, करके घर का नाश है। इसा के कर दिया मन्ने? के कर दिया? अरे तन्ने शर्म आई? दे छोरे पै हाथ ठाण की जरूरत नहीं है। मैं डट जाइए रे। तो बाबू मारण क्यों लाग रहे हो? के बात मारण क्यों लाग? हाँ? मेरे तै पूछे क्यों मारण लाग रहा हूँ? सामण क्यां के भेजे थमने बहू के? तो बाबू फिर उनकी उरे मूर्ति बनवाओ, माला चढ़ा दे उनके। इब भी फालतू बोलण लाग रहा है। नू लगा इब तो कम तै कम जीभ ने भीतर राख, नू घेटुआ मैं। तो के गलत कहे यो, सही कहे। जो म्हारे घर में म्हारी इज्जत नहीं करता, के फायदा उसका घर में राखे का? तू इज्जत की बात करे सै, तन्ने नू बेरा है इज्जत के हो है? अरे तन्ने खुद ना अपनी धणी की इज्जत ना करी आज ताईं, और दूसरे तू पाठ पढ़ावे सै। बाबू, म्हारे आगे भाषण दिए थे उनने, म्हारे आगे लाग रही थी भैं भैं करण माँ के गैल। अरे के कमी है इस घर में? भतेरा बढ़िया ब्योंत है म्हारा, दोबारा ब्याह दूंगी अपने दोनों छोरयां ने मैं। अरे ये तो सत्यानाशी सै, तू भी इसा ए हो गया के? तन्ने भी भेज दिए सामण। तो बाबू मैं के करूं, जिस तरह मेरी माँ ने कही उस तरह मैंने कर दिया। या के बात कही तने? यो सब कुछ तेरे ऊपर तो करण लाग रही हूँ, तने के दिखे कोना थी वा? अक किस तरह जुबान लड़ावे थी मेरी गेला। और जब मन्ने पहला ही उस तै नू कह दी, घर तै लिकड़न तै पहला चेतावनी दी थी, अगर इस घर तै पैर बाहर काढ़ दिया ना, तो बड़न की आस मत करिए, फिर भी चली गई। या चीज मन्ने तेरे तै पहले समझाई थी ना, अक उन बहुआं के मुंह में जबान कोन्या, अर जिस दिन जबान लिकड़ेगी, वा सागण सी लिकड़ेगी। आज कढवा दी ने। बाबू, सब किमे था उनके मुंह में, ठीक सै, वे जाण करके स्याणी बण्या करदी। अरे थारी आंखां पे भी पट्टी बंध रही सै के? पट्टी कोनी बंध रही, पूरा पट्टा बांध राख्या था उनने म्हारे आंखां पे। हाँ, यो तो मन्ने बेरा है, उनने बांध राख्या सै, किस डाकण ने बांध राख्या है। मन्ने के कर रख्या है? तेरी तो घूं के सुई मेरे ऊपर आके टिके है। अरे नासे तन्ने कर राख्या एक ढूंढ का। इस छोरे के आगे होया जो कुछ भी होया है। रहण दे, अरे तेरा ताली जाणू तेरे ड्रामे, तू के कर जाणे सै? बाबू, किमे रहण रहण की बात कोनी, ठीक है? हमने बेरा है कौन कितना पानी में है। अर ये जोड़े हाथ, इस घर में कोनी आवे दोबारा, तलाक लेऊंगा तो लेऊंगा। हाँ, ठीक कहो हो भाई, कदे थारी माँ न मानी हो तो थम मानो। आखिर में जन्म तो इसकी कोख तै ले राख्या थमने भी। तो बाप तो तुम भी हो म्हारे। तो बाप की तो थम एक बात भी कोना मानते। बाबू, के मानां, नू बता, जो मानण की हो तो मानांगे। हाँ, तो मैं सारी गलत शिक्षा दूं हूँ ना हमेशा। सुना उठे तो थप्पड़ भी लागे माँ के, थप्पड़ भी मार दे, इतनी गंदगी हो रही थी। उनने तो मार मार के बता ये समिता ने क्यूकर धक्का मारा था मेरे, यो ना माने मेरी, क्योंकि इसने अपनी आंख्यां तो ना देखी। मेरी माँ की भी गलती ना थी, गलती तो उनकी भी थी। ना भाई, उनकी सारी गलती उनकी गलती सै। देखिए। उन आली दी लाग रही है। तो ये मारा तो क्या होगा बाबू? मैं नू कहूँ एक बार तो खड़े हो जा। मारे तो क्या होगा? और मेरी सुण ले, जब माणस और माणस का बीच सै ना, बहू के घर ने फोन करके और उससे कह दे, घर ने आ जाएगी। मैं ना जाऊं बाबू। अच्छा, तू ना जावे है, तू जावे कोना तू। ते इसके क्यों मारे लाग रहा बिना बात के? अरे मतलब धरने तो तेरे चाहिए दो चार, ये तो मैं इन्हें पीटण गलत लाग रहा हूँ। ठीक सै बाबू, सौ बात तक एक बात है, कोन जावां तो कोन जावां, बात खत्म। ना जाओ ना, तो मेरी सुण लो फिर, और कान खोल लियो अच्छी दाव। इस घर में मेरा रह के गया फिर? थारी माँ ने कदे मेरी इज्जत करी नहीं, कदे मेरी नहीं मानी। आस करी थार पे, अक ला औलाद मान लेगी, थम भी इसे लिकड़े। हमारी गलती काढ दे बस। हमने के गलती कर दी बाबू, हम के इज्जत कोनी करते? तो ठीक सै, करो खूब इज्जत करो। यारी ने थारी देवी, कुल देवी थारी। तो फिर करो इसे कर्म करे होते। मैं नू कहूँ, डट जा, मेरी सासुराल ने दादा दादा काट जाएगा। जांदा जांदा मतलब? हाँ जी, वो बहू इस घर में नहीं आवे ना, तो मैं भी यो घर छोड़ के जा सूं। मेरा फिर इस घर में के सै? ये के ड्रामे बाबू? ड्रामे कोन्या, मैं तो मेरी मेरी कोन्या कहंदा, और उस आदमी तै कहूँ सूं या चीज, जिसकी घर में इज्जत नहीं हो ना, वो घर तै बाहर नहीं चल्या जा। कोई बात है कोनी, तो ठीक रहे। बाबू, बता, नू कह इज्जत, इज्जत की जा तो बाबू, सौ बर जा, ठीक सै, तेरे गैल गैल हम भी कोनी आंदे। अरे, यो तो बाने टोहवै था, ठीक सै, कई दिन तो बाने टोहवै था यो तो, अक कुछ न कुछ इसी वारदात हो घर में, और इसने लिकड़ के जाण का मौका मिले। बाबू की उन दोनों की एक सी बात सै, ये मिली भगत सै इन सारे की। इब जाकर रिश्तेदारी में किते पड़ेगा, उड़े टूक चुगेगा और बेइज्जती करवागा म्हारी। कोनी माँ, तेरे गैल सां हम, जिस तरह तू कहेगी ना, उस तरह ही कर लेंगे। बस। राहुल, विक्की। हाँ माँ। कित जा था के? पेट्रोल पंप पर जाऊँ था, तेल खत्म हो रहा है बाइक का। विक्की कड़े है? विक्की उरे होगा। बुला ले उसने। हाँ माँ। क्यां में लाग रहा है तू? किमे ना, गाड़ी धोई थी। मन्ने बात करनी थारे ते दोनों ते किमे। के था बता? फिर उड़े क्यों खड़े होए, गाम में भीतर बैठ जाओ। ना, जड़े खड़े उड़े आपां सही खड़े हैं। मतलब के हुआ तेरी बात का? न्यू तो मेरे भी समझ में ना आ रही ना, कि मैं किस तरह कहूँ। बुखार हो रहा माँ का तो भाई। चल, दवाई दुवा ल्यावां फिर। ठीक हूँ मैं, कित्ते जाण की जरूरत कोना। तुम दोनों मेरी बात सुनो। जो कुछ भी बीते दिनां में होया है ना, वो सब गलत था, मेरे समझ में आ गई। सब किमे गलत था? के गलत था माँ? आपां अपनी जगह सही सां कती। हाँ, जो होया है ना, बढ़िया होया है। बस भगवान ने, मेरी बात सुन, भगवान ने बढ़िया तलाक करा दिया उनते, हाथ जोड़ लिया आपां ने, बात खत्म। वो न्यू कहा करे, एक एक डाण भी सात घर छोड़ दिया करे, मन्ने तो वो भी ना छोड़ा। मन्ने अपने ही बेटा का घर उजाड़ दिया बेटा, और मन्ने इस गलती का बहुत पछतावा है। तुम एक काम करो, मैं थारे हाथ जोड़ूं, बहुआं ने लियाओ बेटा जाके। माँ, किसी बावली बात करण लाग रही है। इब किस मुंह तै जावांगे हम उनके धोरे, के कहवांगे जाके? और फिर भाई बताइए, कितनी बड़ी बड़ी बात हुई थी जब तो हाथ पैर तक जोड़े थे वे घर के उनके। जब तो तू मानी कोनी, इब खुद या बात कहण लाग रही है। भाई, ये बात मैं जोड़ लूंगी, मैं पकड़ लूंगी जिसके पां पकड़ने हैं बेटा। माँ। अपना घर बसा लो। मेरी बात सुन, दिल्ली दो हो ली इब, ठीक सै, उसके माँ बाप ने कर दिया होगा ब्याह किते। ना राहुल, इब किमे कोनी बिगड़या है। हाँ, तन्ने तो घणा बेरा है ना। मन्ने मेरी सहेली धोरे पता करया था, सब कुछ ठीक ठाक सै। तम जाओ अर बहुआं ने घर ल्याओ बेटा, मेरे ऊपर अपना घर ना उजाड़ो। सारी चीज सहन कर लेंगे हम, देख, पर हम नहीं जावांगे, म्हारे में हिम्मत कोन जाण की। तन्ने पहला ही बेइज्जती करवाई, ये फेर बेइज्जती करवाओगी। मैं चालूंगी थारी गेला, मैं चालूंगी। अर जब तम नहीं जाओगे, तो मैं अपने आप जाऊंगी। मैं बहुआं के पां पकड़ लूंगी भाई, मैं उन्हें घरां उल्टी लेके आऊंगी बस। पैर पकड़न ते के होगा, नू बता ना। अगर देख, पहली बात तो तन्ने बेरा अर हमने बेरा वे गलत कोन थी, ठीक है, हल्की फुल्की कहासुनी तेरे गैल हो जाया करदी, मानां हां, लेकिन फिर भी उनके गलत ना होने पै आपां ने वे गलत ठहराई है। इब अपनी हिम्मत नहीं है जाण की, सीधी बात है यार। मैं चालूंगी, मैं जाऊंगी। तो माँ, हम तो जावां कोनी, तन्ने जाणा है तो वैसे चली जा। बेटा, तम भी मेरे के चाहो हो, थारे पां पकड़ ल्यूं के मैं इबे? तू पागल हो रही के माँ? और म्हारे पां पकड़ेगी? और के तन्ने जन्म दे राख्या म्हारे तै? जन्म दे राख्या, जब तक कहूँ हूँ, अपने बालकां का घर उजाड़ दिया मन्ने। माँ बाप तो बेरा ना अपने बालकां का घर बसाण खातर के के करे हैं, और मन्ने छोटी छोटी बातां पे, छोटी छोटी बातां पे वे बहू गलत ठहराई। भाई, इन सारी बातां छोड़ फालतू ने, वो गाड़ी स्टार्ट कर, चल, पहले माँ ने दवाई दुआ के ल्यावां। आ जाओ बेटा, आ जाओ। मेरी बात सुन लो, मन्ने डॉक्टर की कोई जरूरत कोनी। कुछ कोनी सुननी माँ हमने। अरे मेरे कुछ ना हो रहा था। बात खत्म। क्यों, लाग गई अक्कल किमे? हैं? आ गई इन बहुआं की याद? क्यों चुप खड़ी है वे? क्यों भेजे थी इनने? डॉक्टर के जावां बाबू हम तो। बेटा जाणू हूँ, मेरी औलाद सो, कित जाओ थे कित ना, इसके चेहरे पे दिखण लाग रहा। सही कहे शाणा, थारे धोरे आवां थे इन बहुआं ने लेण खातर। बेटी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, सारी मेरी ए गलती है। तम अपनी जगह सही थी, अर मेरी ये बात मान मान के इन दोनों बावळां ने अपना घर उजाड़ लिया। तो कोई बात कोनी माँ, अगर तू कहेगी ना, इब भी काढ देंगे इनने। तू पागल हो रहा है के? चुप हो जा, समझा ना विक्की इसने। तन्ने वा बात तो सुनी होगी, अक ऊपर ने थूक्या होड़ा मुंह पे आके पड़्या करे। आज तेरा अहंकार था ना, खूब टूट गया होगा। मेरे अक्कल लाग गई शाणा। अरे बहुआं तै नहीं, मैं तो तेरे तै भी माफी मांगना चाहूँ हूँ, मैं तेरे पां पकड़ लूंगी। ना, ना, मेरे तै किमे जरूरत कोनी माफी मांगण की, मैं तो काट गया सारी जिंदगी अपनी। बाकी तेरे तै भी या ए चीज कहूँ हूँ, इन बालकां का घर बस लेण दे अच्छी ढाल। तू इनने एक बार बेटी मान के देख, जै तन्ने सिर पे बैठा के नहीं राखे तो तेरा चेहरा देख के नू बता देंगी कि माँ ने इस चीज की जरूरत है। तेरी वा सेवा पाणी करेंगे जिसकी कोई हद नहीं। ठीक सै तो आज पाछे मैं किसे तै भी कुछ कोनी कहूँ इस घर में। क्यों कहो है कौन है? अगर कोई गलती करता हो तो उससे कहो, लेकिन नू नहीं, अक बिना ए बात उसके सिर पर चढ़े रहो। माँ, देख, तेरे ते ना तो हम जबान लड़ा सकते, ना हम कुछ कह सकते। हाँ, तेरे खातर हमने बाबू ते भी जबान लड़ाई है, उसकी गलती हमने बाबू मांग ली थी। और आज जो तेरे बालकां का घर बसण लाग रहा है ना, यो भी बाबू कारण ए बसा है। ना तो हमने इनते तलाक लिया और ना हम कोर्ट में गए। हाँ माँ, विक्की सही कहण लाग रहा है। ये तेरी आँख खोलण की मारी सारा खेल खेल्या था हमने। अक इसकी आँखां का यो पर्दा हट जा। हमने बेरा था, अगर वो समझावां ना, तो क्यां ए भी ना मानना। मेरी आँख खुल गई, तुम दोनों मन्ने माफ कर दो। यो घर आज भी थारा है और आगे भी थारा ही रहेगा। मन्ने दो रोटी दे दोगी तो चुपचाप खा लूंगी, ना तो मैं कदे क्यां ही चीज की भी फरमाइश ना करां। किसी बात करण लाग रही है माँ? और माँ, माफ तो तू मन्ने कर दे, जो मैं उस दिन तेरे सामने बोली। गलती तो माँ म्हारे ते भी हो रही है, जो हमने थारे आगे जबान लड़ाई। नहीं, थारी दोनों की कोई गलती ए ना थी, सब कुछ हालात इसे मन्ने पैदा कर दिए। अक तमने मेरे आगे बोलना पड़ गया। आज पाछे ऐसा कुछ नहीं होगा, अपने घर में राजी राजी रवांगे सारे के सारे। चलो, थारे बिना यो घर सूना सूना हो रहा है। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।